के बात साहब, पेशाब करणा था आप तो, उल्टे नहीं बावड़े? अरे कपूर की गोली वर्गे मुँह आला, पेशाब तो चढ़ गया सै कर मैं, अर तन्ने चढ़ा है वो। मन्ने? धोळिया बिल्ला समझ के पाल्या था, लेकिन तै तो खरगोश लिकड़या। साहब, आपने तो कही थी फेंक दे थैला, मन्ने फेंक दिया, इसमें के गलत कर दिया? ओ खील बरगी आंख्यां आला, घणा बिना टाई का वकील ना बणै। तड़कै मैं न्यू कहूंगा तेरी घरआली ने फेंक दे, छोड़ दे, छोड़ देगा तै? लेकिन साहब, मैं चुप! पता सबर का मुंह बंद कर ले, तन्ने बाद में भी ध्यान कोनी दिया। हो सकै फेंक दिए हों थोड़े बहुत रुपये तेरे कानी, अर तन्ने गूप लिए होंगे। रंडी बरगा माणस है, बेरा मन्ने तेरी औकात का। बोल इब किमे, टिब्बे आली मोड्डी। एक बात बताऊं साहब, इतने साल की नौकरी हो गई मेरी, लेकिन इतने घटिया आरोप किसे ने नहीं लगाए मेरे पे। अरे तो बर्फ की सैली किमे तो ध्यान देवै रे, तेरे तै 10 कदम दूर तै कोई रुपये ठा ले गया, बेरा है नहीं तन्ने। लोग न्यू कहैं अरे भी कर्मचारी का कर्मचारी सारा लगावै, लेकिन तू तो मेरी गोभी खोदण लग रहा है। एक बात और बताऊं साहब, वे विजिलेंस वाले नकली थे। बेरा मन्ने, घणा बिरबल ना बणै। आड़ै दिमाग सै, तेरे ढाळा सफेदा के पत्ते कोनी खांदा, नाज खाऊं हूँ। फिर तो आपने न्यू बेरा होगा किसने ठाए हैं वे रुपये। वो तो जिक्र हो जाएगा सारे, पाणी में पद्दूड़ा तो ऊपर आवैगा। लेकिन एक बात ध्यान रखिए, जब तेरा बीच में थोड़ा बहुत रोल पाग्या ना, समझ ले तेरी मूली सी तोड़ दूंगा। किसी बात कर रहे हो आप, मेरे पे शक करण लाग गए? ये मेहंदी मांदी ला के ऊपर सर में थोड़ा रंग बदल रहा है गिरगिट की ढाळ। हो सकै है तू कुछ गड़बड़ कर रहा हो। जब्बू। हाँ भाई साहब। अपणे बूढ़े एक बात कहा करते। हैं? लठ तै ज्यादा मार कलम की हो है। आप लालचंद पटवारी की बात करो ना भाई साहब। हाँ। उसके भी 1.5 लाख का कसूता धोखा लाग रहा होगा। या तो बस शुरुआत सै, उसकी कत्ती घस काढ देंगे, टेंशन ना ले। राम राम भाई साहब। राम राम। अरे लीला, मान गए, तै तो भीतर का घणा काला लिकड़्या। पहले ही दाव में मारया लालचंद, हैं? मान गए, शाबाश। आज तन्ने साबित कर दिया, तेरे में खून कोनी, जहर है। लालचंद तो भाई साहब इसने कूण में ला दिया। लीला, इब काला धमला काम ना छोड़िए, उसने डसे जाइए। डस तो ल्यूंगा भाई साहब, लेकिन पहला बसूंगा। बसेगा? घर बसाण की बात करे भाई साहब यो। फिर बसा ले घर, ज्ञानी के तन्ने नाटै है। खरी या बात तो आपकी सही है, लेकिन घाम में नाका कई देर खड़्या रहणा पड़ै ना। फिर मैं उड़ै जंगल में तेरे खातर एसी का जुगाड़ करूं के? के बात, तबीयत खराब होगी? तबीयत तो ले ठीक सै, यो रंग चढ़ गया। रंग तो भाई तेरा जामणू इसा है, क्यों घाम नै दोष दे? होया जिद इसा लागै था जणू भालू का बच्चा है। खैर, इब तो घणा सुधर गया भाई साहब। के बात है, नीची किस तरह हो गया? किसे ने किमे कह दिया? वो भाई साहब, 10 एक हजार रुपया की जरूरत थी। 10 का के करेगा तू? वो मेकअप का सामान लेणा था। चिमटा, ओ छोरा। चिमटा, अरे कित गया? चिमटा। के? क्या हो गया? अरे, तीन टेम फ्रेश हो है तू, इसा के हाथ लग गया? दुफारै जाया करूँ मैं। दुफारिया में तो खर गधा हांड्या रै। एक मुट्ठी का पेट ले रहा है तैं, अर पावै खेतां में 24 घंटे। इसा के खो गया तेरा आड़ै? न्यू करो, तम एक बार चेक कर आओ, पेटा कोनी भरया तेरा? क्या पेटा? मन्ने के बेरा, तम ए जाओ भाज भाज के। भाज भाज के। प्रैक्टिस कर आया? घसा आया हाड। घसा क्यों आया? तो खुराक तो कोनी मिलदी। अरे तो दूध पीण लाग रहा रे बली, उसे में तो लिकड़ता होगा सब किमे। जब दूध तै पहलवान बणते हो ना बाबू, तो घर गेल लंगोटी टंगी पावै, खोआ खाणा पड़े है। दूध तो इकट्ठा हो भी। अरे पी ले आराम तै इसने, अरे प्रैक्टिस कर ले। ये दूध के बठ बणा बणा के खाओगा ना, तड़कै का दूजा लागेगा। अपणा तो इब जाड्या टेम आ गया, धान उपाड़ण हो गया, सूर आवेंगे, एक आधा नै मैं आप दाब ल्यूंगा, तेरा घाल दूंगा। बात या है, खर्चा नहीं लागणा चाहिए। अरे तो पीसा न्यू कमाया जा है के? 1.5 लाख रुपये न्यू फेंकणी पड़गी, छापा मरवा दिया ज्ञानी नै। क्या गए थे? लैटरिन करके। मतलब इस सारी कहाणी का मास्टरमाइंड ज्ञानी है। और उसका प्यादा लीला। हे! किमे खंगारा खंगूरा तो कर लिया करे। क्या हो गया? के चोपड़ लिया मुंह पे? जणु चून में बाट पड़्या है। तू के करे है? मैं तेरे भाई खातर चारा बणाऊं हूँ। भाई? हाँ तो भाई ए हो थाम। चोपड़ लिया इस मुंह नै, जणु काटेड़ा लासी पी रहा है। अरे काजल, ये तो फुणसी हो रही है। फुणसी? हाँ, जवानी आली गुमड़ी, जद थोड़ी सनस्क्रीन ला राखी है। स्किन पर सीधी धूप कोन टकराओगी। आजा छाया में बैठांगे। काम के है? काम भी बताऊंगा, आ तो सरी तू। दो बात कर लिए, मेरे साथ कर लिए, मत घबरावे पिया जी, तू पेटा भर लिए। इस चाम नै जे इतना घाम सेधै है, तो म्हारली चमड़ी तो बळ ए जागी। रे काजल, थोड़े दिन बाद से देखिए इसका रिजल्ट है। महंगी क्रीम सै, अलग ए ग्लो आओगा चेहरा पे। फिर या क्रीम वाली बात बताणा आया था मेरे धोरै? क्रीम तो ले पीसड़े हो रहे मेरे धोरै अच्छे, जद ले आया, नहीं तो मुल्तानी तै काम चलाणा पड़ै। अच्छा, इसे कितने रुपये हो रहे हैं तेरे धोरै? न्यू है काजल, लुगाई आपकी उम्र और आदमी आपके रुपये कदे भी सही कोन बताया करे। बाकी न्यू सोच ले, मोटा सौदा है। फिर तो मौज होगी तेरे। मौज के आग होगी, कुण बाले न्यू कह सरपंच का इलेक्शन लड़ ले। तो लड़ ले फिर। लड़ तो मैं घणा ही ल्यूं, फिर महिला की सीट आ रही है। अरे मैं सूं कुंवारा, बोल। रिश्ते तो खूब आए, जमा सोहनी सोहनी छोरियां की, घिट्टी में पाणी दिखा जमा, लेकिन मेरी नाड़ कोन मुड़ी। घर क्यां नै धक्का करा, नाट गया। चलो ठीक सै, मन्नै दूध काढ़ना था लीला। रुक काजल, मन्नै तेरे तै एक बात करनी थी। हाँ बोल। वो मैं न्यू पूछूं था के तै, चल छोड़ काजल, पाछे बात करां, ये मन्नै शर्म सी आवे है। नजरें उठाई वो दुख लखाई थी, जिसा न्यू आ गया था तन में। कदम जो उठाए मेरे पास आए, न्यू होगी थी मेरे। चिमटा, अड़ै आ। हाँ भाई। बैठ जा, के खड़े काम तारे है? अरे मन्नै घर नै जाणा है। ओ, घर नै तेरी बहू बाट देखै है। डोलू में के ले रहे? दूध है। क्या हो गया? दूध तो बच्चे पिया करें। पहलवान तो दारू पिया करें। ले। अब बियर सै, देही में जान बनाओगी, अड़ंगन गलाओगी तेरे नै। अरे जब्बू भाई, करे तो नशा आएगी, मेरे बाबू खिलाफ सै इन चीजां के। हैं? म्हारा खागड़ महंगी उसने कर रखी है। रे तू गलबा मांड है। बुजुर्गां के बारे में थोड़ा ढंग तै बोल यार। वो बुजुर्ग कद हो गया? 532 घाल के आड़ै, अर नाचण आली का मुंह पकड़ावै है। अगली का हाथ भी को लगाण देंदा। के बात, तन्नै देख्या है? मन्नै? चल तन्नै दिखा ल्यूं। चिमटा, घणी टेंशन नहीं पाला करें, वो आपकी जिंदगी जीवै है, तू तेरी जिंदगी जी अर पी। अरे भाई, नशा है इसमें। क्यां का नशा करेगी? भस्म मिल रही इसमें, प्योर जोया की है या, ले। अब बेटे चिमटा पी जा, जणू कारड़ा लासी चढ़ गया। ले और घलवा। बस, और कोनी ली जा मेरे पे। इतनी तो लोग कान में घाल ले। उफ, सर में चढ़ गी या तो। चढ़ी कड़े है, सरूर होए हैं तो। ए बावली बूच, तू हांडे चा पींदा अर ये दूध पींदा, थारे पीसे की कमी है? भाई, म्हैस का कितना ए दूध हो, काटड़ू के है। जब काटड़ू चाहवै ना, तो चारों थणां नै खाली कर सके है। हैं? के करो आड़े? हाँ, अड़सेड़ा कोनी काटदा, तन्नै तो किमे करणा कोनी। करणा क्यों कोनी? सरपंची का इलेक्शन लड़ूंगा। तेरे बाप की तो मेमरी में जमानत जब्त होगी अर तू सरपंची में जीतना चाहवै है। बात न्यू सै बाबू, तै मॉडल 1960 का, मैं 95 का, जब अपणा दिमाग में बहुत अंतर है। नया मॉडल हूँ मैं। लेकिन तन्नै वोट देणी ए भी नए मॉडल हैं। किसका बगाया हांडै है तू? किसका ना के लुगाई पताइयां नै फूक मार राखी है। ज्ञानी ठेकेदार नै जिम्मेदारी दे राखी है कि सरपंच बणेगा तो इबकी बार लीला। अर जाऊँ मैं, म्हैसां का ध्यान राखियो। अरे छोरा, हंसदा जा है, रोंदा होगा। क्यों घर का बिटोड़ा करे है? ना कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। दुनिया है दो दिन का मेल, कोई आ रहा, कोई जा रहा, कोई योगी, कोई भोगी बन अपना कर्म निभा रहा। ये बा टूटी गोडी आला। अरे राम। चिमटा, तेरी चाल में बरकत कोनी, भूखा मरेगा। फिर आ तो गया। सीधे पाए तो कोनी आन है। काम था यो 15 मिनट का, लगावै तू घंटा। बेरा ना कड़ै कड़ै हांडै है तू। म्हैस नै दूध लेट दिया था। ले। मूत पी के आया मेरे घर में? सतमस्या, जलील। जो बैल मन्नै इतनी उम्र में नहीं करया, तन्नै वो इतनी सी उम्र में कर लिया। क्योंकि आत्मा मार राखी थी मेरी तन्नै। किस तरह मार दी रे मन्नै? अरे दो टूक रोटियां की तो घालै है तू, और के करे है? डेली लिकड़ जा है प्लेट भर के कुल्ल्यां पै लंगोट खैंच के नै। कौन दे खाण नै तन्नै? ना, जोर कोन करवांदा था मेरे पे, मेरा टेम काढै है। रोज खाड़ में तलमलावै तू, जणू कुत्ती कुरड़ी पर लोटै है। अर या कुश्ती करण का फैसला भी तेरा ही था। लेकिन ये मट्टी के लिए मट्टी कोनी हूँ। तो क्या करेगा? बिजनेस। बिजनेस में पैसा चाहिए। फिर के बात होगी, रुपया बतेरा खसूट रख्या था हमने गाम में। ऊपरले रुपया तै बिजनेस कोन चाल्या करै। मन्नै रोटी पो दी, जाके सब्जी बना दे। चल। तमने बेटा कोन पाल्या बाबू, नौकर पाल्या है, नौकर। यो जितना भी आड़ कबाड़ है ना, हाँ भाई साहब। यो सारा यूज होना चाहिए। ठीक है भाई साहब। क्या हाल है पटवारी? हाल तो ठीक ही है। कुर्सी मंगवाऊं? बैठे है कुर्सी पे। क्या बात, नाराज सै? हाँ, बिल्कुल हूँ। किस बात पे? तू आंधी में जेड़ुआ मारै है तूड़ी में। तेरी तो हाइट छोटी है, वो तूड़ जाके म्हारे मुंह पे लागे। तो थर्ड क्लास का कर्मचारी के तो धूल मिट्टी लागै मुंह पे, फूल कोन बरसै। ऐसा है ज्ञानी, हम तो एसी नीचे बैठा हाँ, धूल मिट्टी तो आड़ै उड़ै है। बाकी एक बात कहना आया था, यो कई दिन का लठ दे तो राख्या तन्नै, इब इसनै हलाओ ना। पहली बात तो है धूल कोनी, यो सोना उड़ै है। तेरे तै बड़े बड़े अधिकारी आड़ै हाजरी मारै हैं। अर जो कोई फालतू बकवास करे ना, वो इस मट्टी में गायब हो जाए। तै करेगा गायब? लालचंद, के लेणा है थारै, साफ बता। मेरा छोरा का भविष्य है, उसनै भी हक है अच्छी जिंदगी जीण का। जिसकी लाइफ नै तेरे सूर खराब करण ला रहे हैं, कचरा फैलाण ला रहे हैं, उसकी जिंदगी बर्बाद करै। मैं यूपी तै आंदे ए सीधा तेरे कानी दोस्ती का हाथ मिलाया था, तन्नै ज्ञानी कमजोर समझे। इब लाग्या ना कर कर करण। यो यूपी कोनी, गाम है प्रधान। तन्नै उड़दी उड़दी देखी, फंसदी कोनी देखी। बात सुण रे पटवारी, घणा आखड़ै ना, काट द्यां तेरी मरोड़। भाई, गधे का घी हजम नहीं होया करै। तेरे बरगे दो दो आने हैं सरकारी नौकरी आले, मेरा होक्का भरै हैं। लालचंद पटवारी काली कोनी मानै। यो पेट जो एक हाथ बाहर फेंक राख्या है, कड़का लाग जाएगा जिस दिन मेरी कलम के नीचे आ गया। अरे तो पेट नै तो छोड़, तै मन्नै एक बार तू कह के दिखा दे। क्यों कहूँ? तो तू कह के दिखा दे। अरे तू किस बात पे कहूँ? चल लिकड़ जा, ना इसी कलम चालेगी, म्हारै जो कलम चालेगी ना, वा कलम ए कोनी रे। अच्छा। हाँ, उस कलम नै खा जावांगे हम। तो देख लेंगे, ओके, ठीक सै। हाँ, तेरे बरगे देखे कोनी पटवारी हमनै। झोला छाप। ना बेटा, गलत पटार ना चढ़ावै। मेरा बेटा भोळा है अर ना म्हारा ब्योंत। तो ताऊ, आपां नै भोळे माणसां की जरूरत सै, चालुआं की जरूरत कोनी हमनै भी। अर यो ज्ञानी भाई का आदेश सै कि इबकाल लीला सरपंच बणैगा। अरे वा बात तो ठीक सै, इबकाल महिला सीट आ रही रे, अर म्हारा छोरा रंडा, क्यों म्हारे स्वाद ले हो? ताऊ, जवान बाळक सै, कर लेगा, ना भड़क ले तू। जो होगा वो अच्छा होगा। ठीक सै बेटा, भगवान तन्नै तरक्की देवै। मैं बाबा दिवा लाऊंगा, के बेरा पारे पड़ जा तो। हाँ, कड़ै भाजी जा है, माड़ा डांगर की ढाळ? पटवारी साहब तै मिलना है। साहब रेस्ट करै बे। फिर मन्नै तो दो ही बात करणी है। 2 मिनट रुको तो। आप तो सिगरेट पियो हो जी ऑफिस में ही। सिगरेट कोनी, या धूप बत्ती करी है। बैठ जा। किस तरह करड़ी हो रही है? गरीब को मत सता, गरीब रो देगा। अगर ईश्वर नै पता चल गया तो तीन जहां तक खो देगा। शाबाश, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। खुले रुपये तो कोनी पाऊं तेरा। बेइज्जती करोगे? बेइज्जती तो तैं करै है, बोली गरीब को मत सता। मन्नै बता के तेरे सूती के धोलिए दे दिए। या मेरे मकान पर एप्लीकेशन आपने ही लगाई होगी, ये देखो आपके दस्तखत। इतने लत्ते में कोना लिकड़ै, या मेरी ड्यूटी है। ड्यूटी? एक अबला नारी पे दुश्मनी बरतो हो। लेकिन या है अबला, टेम आण पर काले का रूप भी धारण कर ले। उस दिन ऑफिस में तै घुल के लिकड़ी थी, और बाद में किस किस तै मिली है, वो सारी रिपोर्ट है मेरे धोरै। देखो साहब, लुगाई का तो मिजाज ही झगड़न का हो है। इस एप्लीकेशन नै हटा दो आप, नहीं तो मकान फूटेगा मेरा। रास्ता में तो मंदिर मस्जिद हट जाए हैं, मकान का के उठा है? साहब, मन्नै तो माफी भी मांग ली। माफी? माफी मैं उसनै दिया करूं जो मेरा किमे फायदा करै। ओह, मेरा कहने का मतलब, मेरा साथ देवै, दुश्मन का नहीं। आपके दुश्मन ए तो दुखी कर रहे हैं मन्नै। कौन? वो लीला। मेरे घर पे चक्कर पे चक्कर काटण लाग रहा है, किस्त आळा की ढाळ। आज फिर आओगा, नू कहे मेरे गेल्या ब्याह कर ले। लीला? हाँ। लीला, लीला। प्यार हुआ, इकरार हुआ, फिर प्यार से फिर क्यों डरता है दिल, कहता है दिल। के काम है? हिंट तो मिल ए गया होगा तन्नै। हिंट? हाँ, पहले तो तू नू बता, आड़ै स्कूल में के करै है? नोहरा में देख के आया था, पाई ए कोनी तू। आड़ै मैं नौकरी करूँ हूँ। अच्छा, झाड़ू वाली है। कोई ना, कबूल है। के कबूल है? देख काजल, उस दिन तो शर्मा गया था, लेकिन आज मैं खुल के बोलूँगा। मैं तन्नै गांव की सरपंचनी बनाणा चाहूँ। झूठे सपने दिखावै के? ना काजल, झूठा कोनी मैं। इबकाल सरपंची की मोहर तेरे हाथ पै धरूंगा। न्यू कर, आड़ै कोए सुण लेगा, भीतर बात करांगे दाऊ। ओ काजल, तन्नै तो मेरे दिल की बात कह दी। चल। चल। काजल। देख लो साहब, मुश्किल तै बच के लिकड़ी हूँ। यो रहा भीतर। तू साइड में हो। के बात? के लेणा था आड़ै? मन्नै कुछ कोनी करया साहब। इसनै कुछ ना करया तो साहब फिर यो लेडीज बाथरूम में के करै है? साहब, मैं तो ब्याह की बात कराण आया था। कोई ना, ब्याह तै पहलां बराती आगे। या सारी पटवारी की चाल है, मैं सरपंच के इलेक्शन लड़ूं हूँ।